मैं यूं कह रहा हूं, पूरी रात निकल गई, 2 बजने को आ रहे हैं। कुछ करे धरेगी भी या न्यूए निकालेगी रात? मैं करूंगी कुछ? और क्या, मैं करूंगा सब कुछ। तो कुछ तो आप भी करो, जब ही तो मैं शुरू हूँ। कुछ तू कर, कुछ मैं करूंगा। अच्छा। सब कुछ हो जाएगा। और देखे, हाँ। तूने चांद सा चेहरा जो अपने घूंघट में छुपा रखा है, तुझे कम से कम 16-17 घंटे हो गए यहाँ आए। ताऊ, 5 मिनट तो शर्माण दे, इतने शर्मीले हम भी ना हैं। और का ऐसे कह रहा हो जैसे तू ले आया होया है। रुक जा, मुंह दिखाई ले आओ फटाफट। देखिए, अब इस घूंघट ने ऊपर के ठा ले। अच्छा। हाँ। सबर कर ले थोड़ा। सबर कोनी आओ, 2 बजने आए। हो लिया जो कुछ होना सबर। अच्छा, कह दे। हाँ। के कहना चाहते? मेरी बात सुन ले। और ये घूंघटा उठा दे गोरी। अच्छा जी। मेरा जिया बेकरार है। ओहो। और जिया बेकरार है, सबर कर पिया जी, इतनी जल्दी भी क्या है? और घूंघटा उठा दे गोरी, हाय। घूंघटा उठा दे गोरी, जिया बेकरार है, जिया बेकरार है। सबर कर पिया जी, इतनी जल्दी भी क्या हे पंकज झोलो, मुझे प्यार का बुखार है। अच्छा। प्यार का बुखार है। सबर कर पिया जी, इतनी जल्दी भी क्या है? सबर कर पिया जी, इतनी जल्दी भी क्या है? पिया जी, देखिए, हाँ। अभी मैं पहली पहली बार आई हूँ आपके घर में और आपसे पहली पहली बार मेरी मुलाकात हुई है, तो मुझे शर्म लग रही है अपना घूंघटा उठाते हुए। आजकल के माहौल में शर्माने की जरूरत नहीं। अच्छा। आजकल का तो फैंसी और मॉडर्न जमाना है। हाँ। अच्छा। ये तो पहले जमाना था कि जो दो दो हाथ का घूंघट होया करता था। आजकल तो वरमाला करे जब भी चुन्नी यहाँ पड़ी रहे। अच्छा पिया जी, खोल लूं घूंघट? बिल्कुल खोल ले। ठीक है, तो सुन ले मेरी बात।